नमस्कार, राम राम, जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला, और स्वागत है आप सबके मोर नया ब्लॉग में। ये मैं अपन हाथ से बनाओ, ये मॉस्टिक, मॉस्टिक बोलथे एला। ये हमर तुलसी माता, ये हमर छोटे से पेड़, ये कड़ी पत्ता, ये गुलाब, वो में भी लगा गुलाब, बट पता नहीं। और ये जेड प्लांट, ये अप्रैल फूल, ये मई जून में फूलाथे। नाग चंपा, ये कुछ, ये मनी प्लांट। और तो अभी तक तो इतना सारा, हाँ, ये फेवरेट एरिका। तो अभी तक तो इतना सारा मैं, हाँ, पौधा लगाऊँ अपन घर पे। मनी प्लांट तो सबसे, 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 सबसे अच्छा है। तो आज ना, एक्चुअल में का है, हाँ, आप लाइट। तो हमर घर चावल बचे, तो हमन आज फरा बनात हन। तो आप ला दिखात हूँ फरा कैसे बनात हन ना। आओ, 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 आओ। ये दे फरा बनात। अउ ये येलो येलो एकर सेती दिखत हे, काबर कि मशीन में, जो मशीन में चावल आटा पिसा है ना, वो मशीन में ओकर पहली हल्दी पिसा रहिस हे, तो पूरा चावल आटा येलो हो गए हमर मन के। तो आज येलो वाले फरा खाबो हमन। चलो दिखाऊँ आप मन ला कैसे बनाथन हमन फरा। पे मन फरा बरत हे दे। हा, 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 फरा खाबो। ये दोनों झन फरा बेले बर बैठे हे। हमन बनात हन। एकदम ऐसा लगत ना कि ना बेसन ला साने हस अउ बेसन के फरा बनात हन हमन। नया रोटी। नया टाइप के रोटी। लेकिन दोस्तों, ये फरा ही हरे। दिखत भले नहीं है। हमर जो चाउर पिसान हे, ते हल्का सा हल्दी वाले मशीन में पिसा गे हे, तो थोड़ा सा येलोइश हो गए हे। हाँ। थोड़ा नहीं, बहुत ज्यादा। बहुत ज्यादा येलोइश हो गए हे। हमन बेसन वाले फरा खाता। आप मन भी ट्राई करू। ये हमर फोरन रेडी है। ये मिर्ची है, ये तिली है, ये फरा। हा, हा, हा। ये कढ़ाई में तेल है। और यार, मतलब, धनिया पत्ती खत्म हो गए, तो मैं वो नहीं डालत हूँ। ठीक है, मोर बहन मन ये एला बर दे हे, बरना बोलथे एला, तो एला बना दे हे। अब एला मैं ह तड़का मार के उसन दूँ, और फिर खाबो गर्मा गर्म। तो चलो एला डालथन, तिली भी डाल देथन, काबर कि तेल आ चुके हे। तो ये गए तिली। आ खड़खड़ा गे। और ये हमर घर के फोरन है, मैं तिली और मिर्ची डाले के बाद पानी डाले हूँ और फिर एला डाल देबो, तुरंत कर देबो मैं। मोला लगा थोड़ा वो पानी डालना चाहिए। खरखरा गे। अब हमन जो फरा है ओला मैं डाल देबो। एक हाथ से डालत नहीं बनत। चलो, अच्छा से फैला देबो। तो उतना अच्छा से बना तो नहीं आया मोला, मैं सीखे रहूँ मम्मी मन से, मतलब फोन करके मैं पूछे रहूँ कि कैसे बनाते, तो बताए रही से। और इसको कर देंगे और थोड़ा वोल्टेज कम करके फिर अब बनन देना। हाँ, एकदम खरखरा गए जी। मोर बाल बहुत ज़्यादा बढ़ के मैगी हो गया पूरा बाल। बाल भी कटाना है, लेकिन अभी एक शूट बाकी है, तेकर सेती मैं बाल नहीं कटात हूँ। यहाँ पे भी छोटे से मनी प्लांट मैं उगा हूँ, लेकिन पता नहीं वो शायद है कि नहीं। अभी एला पलटे के बारी है, तो ये लिए एक तरफ से सेका गे, अरे ऐसे दिखत हे। जो पलटे वाला अटेम्प्ट है ना, ये मैं पहली बार करे हूँ। एक दो फरा नीचे चल दे रहिस हे, लेकिन ठीक है, it's nice. बहुत अच्छा निकल के आया यार। खाए में मजा आही, फरा खाबो। तो जिम आए रहेंव मैं ह। तो जिम हो गए, कंप्लीट हो गए। ये एक्चुअल में दूसरा दिन के ब्लॉग है, वो दिन फिर मैं एती वेती बिजी हो गया, तो फिर मैं ज़्यादा ब्लॉग नहीं कर पाऊँ। तो 2 सेकंड, वर्कआउट तो हो गए और अब जाबो घर, नाइट हो गया।